Assalamualaikum. Good morning. How are you all? Hope you all are fine. Today is our online class, so let's start. पाण अॼु पढ़ंदासीं अलिफ खां वठी तोए ताईं। त अचो गॾिजी करे पढ़ूं अलिफ खां वठी तोए ताईं। अलिफ अख, अख कहिड़ी हूंदी आहे? अलिफ अख। बे बदक, बे बुक, बे भित, भित कहिड़ी हूंदी आहे? तव्हांखे ख़बर त हूंदी भित कहिड़ी हूंदी आहे? ते तारो, तारो कहिड़े टाइम में हूंदो आहे? तव्हांखे ख़बर आहे? तारो केॾी महिल हूंदो आहे? राति जो आसमान में। थे थेलो, टे टोपी, ठे ठूठ, ठूठ कहिड़ी हूंदी आहे? ठे ठूठ। से संबर, पे पखो, चीम जुत्ती, जे डिभ, जे झिरकी, ने मुंज, चे चट, छे छटरी, है हुक्को, के खत, दाल दर, दाल धोबी। धोबी छा कंदो आहे? तव्हांखे ख़बर आहे? धोबी कपिड़ा धोईंदो आहे। दाल ॾेॾ, दाल ढेल, दाल ढगो, साल सरो, रे रेल, रे माड़ी, से संजीर, सीन, सीन सां छा ईंदो आहे? सीन सीटी, शीन सां छा ईंदो आहे? शींहं, शींहं त तव्हां ॾिठो हूंदो। शीन शींहं। स्वाद सूफ़, सूफ़ बि तव्हां खाईंदा आहियो। स्वाद सूफ़। ज़्वाद ज़ईफ़। तुए सां छा ईंदो आहे? तुए तोतो। ओके, अल्लाह हाफ़िज़।